श्रीगणेशाय नमः। अथ शिवशिवा स्तुतिः। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं। नमो नमस्ते गिरिकन्यकायै। नमो नमस्ते वृषभध्वजाय। सिंहध्वजायै च नमो नमस्ते। नमो नमो भूतिविभूषणाय। नमो नमश्चन्दनरूपितायै। नमो नमः भालविलोचनाय। नमो नमः पद्मविलोचनायै। त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते। नमो नमः पद्मलसत्करायै। नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं। चित्राम्बरायै च नमो नमस्ते। चन्द्रावतंसाय नमो नमस्ते। नमोऽस्तु चन्द्राभरणाञ्चितायै। नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय। नमोऽस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै। नमोऽस्तु ताराग्रहमालिकाय। नमोऽस्तु हारान्वितकन्धरायै। सुवर्णवर्णाय नमो नमस्ते। नमः सुवर्णाधिकसुन्दरायै। नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय। नमो नमस्ते मधुनाशनायै। नमो नमस्त्वन्धकसूदनाय। नमो नमः कैटभसूदनायै। नमो नमो ज्ञानमयाय नित्यं। नमश्चिदानन्दघनप्रदायै। नमो जटाजूटविराजिताय। नमोऽस्तु वेणीफणिमण्डितायै। नमोऽस्तु कर्पूररसाकराय। नमो लसत्कुङ्कुममण्डितायै। नमोऽस्तु बिल्वाम्रफलार्चिताय। नमोऽस्तु कुन्दप्रशवार्चितायै। नमो जगन्मण्डलमण्डनाय। नमो मणिभ्राजितमण्डनायै। नमोऽस्तु वेदान्तगणस्तुताय। नमोऽस्तु विश्वेश्वरसंस्तुतायै। नमोऽस्तु सर्वामरपूजिताय। नमोऽस्तु पद्मार्चितपादुकायै। नमः शिवालिङ्गितविग्रहाय। नमः शिवालिङ्गितविग्रहायै। नमो नमस्ते जनकाय नित्यं। नमो नमस्ते गिरिजे जनन्यै। नमो नमो नङ्गहाराय नित्यं। नमो नमो नङ्गविवर्धनायै। नमो नमस्तेऽस्तु विशासनाय। नमो नमस्तेऽस्तु सुधासनायै। नमो नमस्तेऽस्तु महेश्वराय। श्रीचन्दने देवि नमो नमस्ते। अथ रुद्राभिषेकस्तोत्रम्। कृष्णार्जुना ऊचतुः। नमो भवाय शर्वाय। रुद्राय वरदाय च। पशूनां पतये नित्यम्। उग्राय च कपर्दिने। महादेवाय भीमाय। त्र्यम्बकाय च शान्तये। ईशानाय मखघ्नाय। नमोऽस्त्वन्धकघातिने। कुमारगुरवे तुभ्यं। नीलग्रीवाय वेधसे। पिनाकिने हविष्याय। सत्याय विभवे सदा। विलोहिताय धूम्राय। व्याधायानपराजिते। नित्यं नीलशिखण्डाय। शूलिने दिव्यचक्षुषे।
होत्रे पोत्रे त्रिनेत्राय व्याधाय वसुरेतसे अचिन्त्यायाम्बिका भर्त्रे सर्वदेवस्तुताय च वृषध्वजाय मुण्डाय जटिने ब्रह्मचारिणे तप्यमानाय सलिले ब्रह्मण्यायाजिताय च विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमो नमस्ते सेव्याय भूतानां प्रभवे सदा ब्रह्मवक्त्राय सर्वाय शङ्कराय शिवाय च नमोऽस्तु वाचस्पतये प्रजानां पतये नमः अभिगम्याय काम्याय स्तुत्यायार्याय सर्वदा नमोऽस्तु देवदेवाय महाभूतधराय च नमो विश्वस्य पतये पत्तीनां पतये नमः नमो विश्वस्य पतये महतां पतये नमः नमः सहस्रशिरसे सहस्रभुजमृत्यवे सहस्रनेत्रपादाय नमो शङ्खीयकर्मणे नमो हिरण्यवर्णाय हिरण्यकवचाय च भक्तानुकम्पिने नित्यं सिद्ध्यतां नो वरः प्रभो सञ्जय उवाच एवं स्तुत्वा महादेवं वासुदेवः सहार्जुनः प्रसादयामास भवं तदा ह्यस्त्रोपलब्धये अथ श्री शिवरक्षा स्तोत्रम् अस्य श्री शिवरक्षा स्तोत्रमन्त्रस्य याज्ञवल्क्य ऋषिः श्री सदाशिवो देवता अनुष्टुप् छन्दः श्री सदाशिवप्रीत्यर्थं शिवरक्षा स्तोत्रजपे विनियोगः चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारं परमोदारं चतुर्वर्गस्य साधनं गौरीविनायकोपेतं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रकं शिवं ध्यात्वा दशभुजं शिवरक्षां पठेन्नरः गङ्गाधरः शिरः पातु भालम् अर्धेन्दुशेखरः नयने मदनध्वंसी कर्णो सर्पविभूषण घ्राणं पातु पुरारातिः मुखं पातु जगत्पतिः जिह्वां वागीश्वरः पातु कन्धरां शितिकन्धरः श्रीकण्ठः पातु मे कण्ठं स्कन्धौ विश्वधुरन्धरः भुजौ भूभारसंहर्ता करौ पातु पिनाकधृक् हृदयं शङ्करः पातु जठरं गिरिजापतिः नाभिं मृत्युञ्जयः पातु कटिव्याघ्राजिनाम्बरः सखिनी पातु दीनार्त शरणागतवत्सलः ऊरू महेश्वरः पातु जानुनी जगदीश्वरः जङ्घे पातु जगत्कर्ता गुल्फौ पातु गणाधिपः चरणौ करुणासिन्धुः सर्वाङ्गानि सदाशिवः एतां शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स भुक्त्वा सकलान् कामान् शिवसायुज्यमाप्नुयात् ग्रहभूतपिशाचाद्यास्
त्रैलोक्ये विचरन्ति ये दूरादाशु पलायन्ते शिवनामाभिरक्षणात् अभयङ्करनामेदं कवचं पार्वतीपतेः भक्त्या बिभर्ति यः कण्ठे तस्य वश्यं जगत्त्रयम् इमां नारायणः स्वप्ने शिवरक्षां यथा दिशत् प्रातरुत्थाय योगीन्द्रो याज्ञवल्क्यः तथा लिखत्। अथ पञ्चदेवता स्तोत्रम्। गणेशविष्णुसूर्येश दुर्गाख्यं देवपञ्चकम् वन्दे विशुद्धमनसा जनसायुज्यदायकम् एकरूपान् भिन्नमूर्तीन् पञ्चदेवान् नमस्कृतान् वन्दे विशुद्धभावेन साम्बेनैकरदाच्युतान् कल्याणदायिनो देवान् नमस्कार्यात्महौजसः विष्णुशम्भुशिवासूर्य गणेशाख्यान्नमाम्यहम् एकात्मनो भिन्नरूपान् लोकरक्षणतत्परान् शिवविष्णुशिवासूर्य हेरम्बान् प्रणमाम्यहम् दिव्यरूपानेकरूपान् नानारूपान् नमस्कृतान् शिवाशङ्कर हेरम्ब विष्णुसूर्यान्नमाम्यहम् नित्यानानन्दसन्दोह दायिनो दीनपालकान् शिवाच्युतगणेशेन दुर्गाख्यान्नौम्यहं सुरान् कमनीयतनून् देवान् सेवावश्यान् कृपावतः शङ्करेण शिवा विष्णो गणेशाख्यान्नमाम्यहम् सूर्यविष्णुशिवा शम्भो विघ्नराजाभिधान् सुरान् एकरूपान् सदा वन्दे सुखसन्दोहसिद्धये हरौ हरे तीक्ष्णकरे गणेशे शक्तौ न भेदो जगदादिहेतुषु अधः पतन्तेषु भिदां दधाना भाषान्त एवं यततोच्यताश्रमाः श्रीसाम्ब सदाशिव पञ्चदेवतार्पणमस्तु। अथ शिव शिवा स्तुतिः। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमश्चन्दनरूपितायै नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते नमो नमः पद्मलसत्करायै नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते चन्द्रावतंसाय नमो नमस्ते नमोऽस्तु चन्द्राभरणाञ्चितायै नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोऽस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै नमोऽस्तु ताराग्रहमालिकाय नमोऽस्तु हारान्वितकन्धरायै सुवर्णवर्णाय नमो नमस्ते नमः सुवर्णाधिकसुन्दरायै नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनाशनायै
नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै नमो नमो ज्ञानमयाय नित्यं नमश्चिदानन्दघनप्रदायै नमो जटाजूटविराजिताय नमोऽस्तु वेणीफणिमण्डितायै नमोऽस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै नमोऽस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोऽस्तु कुन्दप्रसवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोऽस्तु वेदान्तगणस्तुताय नमोऽस्तु विश्वेश्वरसंस्तुतायै नमोऽस्तु सर्वामरपूजिताय नमोऽस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्यै नमो नमो नङ्गहाराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्तेस्तु विशासनाय नमो नमस्तेस्तु सुधासनायै नमो नमस्तेस्तु महेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते अथ रुद्राभिषेकस्तोत्रम् कृष्णार्जुना ऊचतुः नमो भवाय शर्वाय रुद्राय वरदाय च पशूनां पतये नित्यम् उग्राय च कपर्दिने महादेवाय भीमाय त्र्यम्बकाय च शान्तये ईशानाय मखघ्नाय नमोऽस्त्वन्धकघातिने कुमारगुरवे तुभ्यं नीलग्रीवाय वेधसे पिनाकिने हविष्याय सत्याय विभवे सदा विलोहिताय धूम्राय व्याधायान्पराजिते नित्यं नीलशिखण्डाय शूलिने दिव्यचक्षुषे होत्रे पोत्रे त्रिनेत्राय व्याधाय वसुरेतसे अचिन्त्यायाम्बिका भर्त्रे सर्वदेवस्तुताय च वृषध्वजाय मुण्डाय जटिने ब्रह्मचारिणे तप्यमानाय सलिले ब्रह्मण्यायाजिताय च विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमो नमस्ते सेव्याय भूतानां प्रभवे सदा ब्रह्मवक्त्राय सर्वाय शङ्कराय शिवाय च नमोऽस्तु वाचस्पतये प्रजानां पतये नमः अभिगम्याय काम्याय स्तुत्यायार्याय सर्वदा नमोऽस्तु देवदेवाय महाभूतधराय च नमो विश्वस्य पतये पत्तीनां पतये नमः नमो विश्वस्य पतये महतां पतये नमः नमः सहस्रशिरसे सहस्रभुजमृत्यवे सहस्रनेत्रपादाय नमो शङ्खीयकर्मणे नमो हिरण्यवर्णाय हिरण्यकवचाय च भक्तानुकम्पिने नित्य
नित्यं सिद्ध्यतां नो वरः प्रभो। सञ्जय उवाच एवं स्तुत्वा महादेवं वासुदेवः सहार्जुनः प्रसादयामास भवं तदा ह्यस्त्रोपलब्धये। अथ श्री शिवरक्षा स्तोत्रम्। अस्य श्री शिवरक्षा स्तोत्रमन्त्रस्य याज्ञवल्क्य ऋषिः श्री सदाशिवो देवता अनुष्टुप् छन्दः श्री सदाशिवप्रीत्यर्थं शिवरक्षा स्तोत्रजपे विनियोगः। चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारं परमोदारं चतुर्वर्गस्य साधनं गौरीविनायकोपेतं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रकं शिवं ध्यात्वा दशभुजं शिवरक्षां पठेन्नरः। गंगाधरः शिरः पातु भालम् अर्धेन्दुशेखरः नयने मदनध्वंसी कर्णो सर्पविभूषण घ्राणं पातु पुरारातिः मुखं पातु जगत्पतिः जिह्वां वागीश्वरः पातु कन्धरांसितिकन्धरः श्रीकण्ठः पातु मे कण्ठं स्कन्धौ विश्वधुरन्धरः भुजौ भूभारसंहर्ता करौ पातु पिनाकधृक् हृदयं शङ्करः पातु जठरं गिरिजापतिः नाभिं मृत्युञ्जयः पातु कटिव्याघ्राजिनाम्बरः सखिनी पातु दीनार्त शरणागतवत्सलः ऊरू महेश्वरः पातु जानुनी जगदीश्वरः जङ्घे पातु जगत्कर्ता गुल्फौ पातु गणाधिपः चरणौ करुणासिन्धुः सर्वाङ्गानि सदाशिवः एतां शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स भुक्त्वा सकलान् कामान् शिवसायुज्यमाप्नुयात् ग्रहभूतपिशाचाद्यास्त्रैलोक्ये विचरन्ति ये दूरादाशु पलायन्ते शिवनामाभिरक्षणात् अभयङ्करनामेदं कवचं पार्वतीपतेः भक्त्या बिभर्ति यः कण्ठे तस्य वश्यं जगत्त्रयम् इमां नारायणः स्वप्ने शिवरक्षां यथा दिशत् प्रातरुत्थाय योगीन्द्रो याज्ञवल्क्यः तथा लिखत्। अथ पञ्चदेवता स्तोत्रम्। गणेशविष्णुसूर्येश दुर्गाख्यं देवपञ्चकं वन्दे विशुद्धमनसा जनसायुज्यदायकम् एकरूपान् भिन्नमूर्तीन् पञ्चदेवान् नमस्कृतान् वन्दे विशुद्धभावेन साम्बेनैकरदाच्युतान् कल्याणदायिनो देवान् नमस्कार्यात्महौजसः विष्णुशम्भुशिवासूर्य गणेशाख्यान्नमाम्यहम् एकात्मनो भिन्नरूपान् लोकरक्षणतत्परान् शिवविष्णुशिवासूर्य हेरम्बान् प्रणमाम्यहम् दिव्यरूपानेकरूपान् नानारूपान् नमस्कृतान्
शिवाशङ्कर हेरम्ब विष्णुसूर्यान्नमाम्यहम् नित्यानानन्दसन्दोह दायिनो दीनपालकान् शिवाच्युतगणेशेन दुर्गाख्यान्नौम्यहं सुरान् कमनीयतनून् देवान् सेवावश्यान् कृपावतः शङ्करेण शिवा विष्णो गणेशाख्यान्नमाम्यहम् सूर्यविष्णुशिवा शम्भो विघ्नराजाभिधान् सुरान् एकरूपान् सदा वन्दे सुखसन्दोहसिद्धये हरौ हरे तीक्ष्णकरे गणेशे शक्तौ न भेदो जगदादिहेतुषु अधः पतन्तेषु भिदां दधाना भाषान्त एवं यततोच्यताश्रमाः श्री सांब सदाशिव पंचदेवतार्पणमस्तु। अथ शिव शिवा स्तुतिः। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमश्चन्दनरूपितायै नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते नमो नमः पद्मलसत्करायै नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते चन्द्रावतंसाय नमो नमस्ते नमोऽस्तु चन्द्राभरणाञ्चितायै नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोऽस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै नमोऽस्तु ताराग्रहमालिकाय नमोऽस्तु हारान्वितकन्धरायै सुवर्णवर्णाय नमो नमस्ते नमः सुवर्णाधिकसुन्दरायै नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनाशनायै नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै नमो नमो ज्ञानमयाय नित्यं नमश्चिदानन्दघनप्रदायै नमो जटाजूटविराजिताय नमोऽस्तु वेणीफणिमण्डितायै नमोऽस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै नमोऽस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोऽस्तु कुन्दप्रसवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोऽस्तु वेदान्तगणस्तुताय नमोऽस्तु विश्वेश्वरसंस्तुतायै नमोऽस्तु सर्वामरपूजिताय नमोऽस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्यै नमो नमो नङ्गहाराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्तेस्तु विशासनाय नमो नमस्तेस्तु सुधासनायै
नमो नमस्तेस्तु महेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते। अथ रुद्राभिषेक स्तोत्रम्। कृष्णार्जुना ऊचतुः नमो भवाय शर्वाय रुद्राय वरदाय च पशूनां पतये नित्यम् उग्राय च कपर्दिने महादेवाय भीमाय त्र्यम्बकाय च शान्तये ईशानाय मखघ्नाय नमोऽस्त्वन्धकघातिने कुमारगुरवे तुभ्यं नीलग्रीवाय वेधसे पिनाकिने हविष्याय सत्याय विभवे सदा विलोहिताय धूम्राय व्याधायान्पराजिते नित्यं नीलशिखण्डाय शूलिने दिव्यचक्षुषे होत्रे पोत्रे त्रिनेत्राय व्याधाय वसुरेतसे अचिन्त्यायाम्बिका भर्त्रे सर्वदेवस्तुताय च वृषध्वजाय मुण्डाय जटिने ब्रह्मचारिणे तप्यमानाय सलिले ब्रह्मण्यायाजिताय च विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमो नमस्ते सेव्याय भूतानां प्रभवे सदा ब्रह्मवक्त्राय सर्वाय शङ्कराय शिवाय च नमोऽस्तु वाचस्पतये प्रजानां पतये नमः अभिगम्याय काम्याय स्तुत्यायार्याय सर्वदा नमोऽस्तु देवदेवाय महाभूतधराय च नमो विश्वस्य पतये पत्तीनां पतये नमः नमो विश्वस्य पतये महतां पतये नमः नमः सहस्रशिरसे सहस्रभुजमृत्यवे सहस्रनेत्रपादाय नमो शङ्खीयकर्मणे नमो हिरण्यवर्णाय हिरण्यकवचाय च भक्तानुकम्पिने नित्यं सिद्ध्यतां नो वरः प्रभो सञ्जय उवाच एवं स्तुत्वा महादेवं वासुदेवः सहार्जुनः प्रसादयामास भवं तदा ह्यस्त्रोपलब्धये अथ श्री शिवरक्षा स्तोत्रम्। अस्य श्री शिवरक्षा स्तोत्रमन्त्रस्य याज्ञवल्क्य ऋषिः श्री सदाशिवो देवता अनुष्टुप् छन्दः श्री सदाशिवप्रीत्यर्थं शिवरक्षा स्तोत्रजपे विनियोगः। चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारं परमोदारं चतुर्वर्गस्य साधनं गौरीविनायकोपेतं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रकं शिवं ध्यात्वा दशभुजं शिवरक्षां पठेन्नरः गङ्गाधरः शिरः पातु भालम् अर्धेन्दुशेखरः नयने मदनध्वंसी कर्णो सर्पविभूषण घ्राणं पातु पुरारातिः मुखं पातु जगत्पतिः जिह्वां वागीश्वरः पातु कन्धरांसिति कन्धरः श्रीकण्ठः पातु मे कण्ठं
स्कन्धौ विश्वधुरन्धरः भुजौ भूभारसंहर्ता करौ पातु पिनाकधृक् हृदयं शङ्करः पातु जठरं गिरिजापतिः नाभिं मृत्युञ्जयः पातु कटिव्याघ्राजिनाम्बरः सखिनी पातु दीनार्त शरणागतवत्सलः ऊरू महेश्वरः पातु जानुनी जगदीश्वरः जङ्घे पातु जगत्कर्ता गुल्फौ पातु गणाधिपः चरणौ करुणासिन्धुः सर्वाङ्गानि सदाशिवः एतां शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स भुक्त्वा सकलान् कामान् शिवसायुज्यमाप्नुयात् ग्रहभूतपिशाचाद्यास्त्रैलोक्ये विचरन्ति ये दूरादाशु पलायन्ते शिवनामाभिरक्षणात् अभयङ्करनामेदं कवचं पार्वतीपतेः भक्त्या बिभर्ति यः कण्ठे तस्य वश्यं जगत्त्रयम् इमां नारायणः स्वप्ने शिवरक्षां यथा दिशत् प्रातरुत्थाय योगीन्द्रो याज्ञवल्क्यः तथा लिखत् अथ पञ्चदेवता स्तोत्रम् गणेशविष्णुसूर्येश दुर्गाख्यं देवपञ्चकम् वन्दे विशुद्धमनसा जनसायुज्यदायकम् एकरूपान् भिन्नमूर्तीन् पञ्चदेवान् नमस्कृतान् वन्दे विशुद्धभावेन साम्बेनैकरदाच्युतान् कल्याणदायिनो देवान् नमस्कार्यात्महौजसः विष्णुशम्भुशिवासूर्य गणेशाख्यान्नमाम्यहम् एकात्मनो भिन्नरूपान् लोकरक्षणतत्परान् शिवविष्णुशिवासूर्य हेरम्बान् प्रणमाम्यहम् दिव्यरूपानेकरूपान् नानारूपान् नमस्कृतान् शिवाशङ्कर हेरम्ब विष्णुसूर्यान्नमाम्यहम् नित्यानानन्दसन्दोह दायिनो दीनपालकान् शिवाच्युतगणेशेन दुर्गाख्यान्नौम्यहं सुरान् कमनीयतनून् देवान् सेवावश्यान् कृपावतः शङ्करेण शिवा विष्णो गणेशाख्यान्नमाम्यहम् सूर्यविष्णुशिवा शम्भो विघ्नराजाभिधान् सुरान् एकरूपान् सदा वन्दे सुखसन्दोहसिद्धये हरौ हरे तीक्ष्णकरे गणेशे शक्तौ न भेदो जगदादिहेतुषु अधः पतन्तेषु भिदां दधाना भाषान्त एवं यततोच्यताश्रमाः श्रीसाम्ब सदाशिव पञ्चदेवतार्पणमस्तु। अथ शिव शिवा स्तुतिः। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमश्चन्दनरूपितायै
नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते नमो नमः पद्मलसत्करायै नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते चन्द्रावतंसाय नमो नमस्ते नमोऽस्तु चन्द्राभरणाञ्चितायै नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोऽस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै नमोऽस्तु ताराग्रहमालिकाय नमोऽस्तु हारान्वितकन्धरायै सुवर्णवर्णाय नमो नमस्ते नमः सुवर्णाधिकसुन्दरायै नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनाशनायै नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै नमो नमो ज्ञानमयाय नित्यं नमश्चिदानन्दघनप्रदायै नमो जटाजूटविराजिताय नमोऽस्तु वेणीफणिमण्डितायै नमोऽस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै नमोऽस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोऽस्तु कुन्दप्रसवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोऽस्तु वेदान्तगणस्तुताय नमोऽस्तु विश्वेश्वरसंस्तुतायै नमोऽस्तु सर्वामरपूजिताय नमोऽस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्यै नमो नमो नङ्गहाराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्तेस्तु विशासनाय नमो नमस्तेस्तु सुधासनायै नमो नमस्तेस्तु महेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते अथ रुद्राभिषेकस्तोत्रम् कृष्णार्जुना ऊचतुः नमो भवाय शर्वाय रुद्राय वरदाय च पशूनां पतये नित्यम् उग्राय च कपर्दिने महादेवाय भीमाय त्र्यम्बकाय च शान्तये ईशानाय मखघ्नाय नमोऽस्त्वन्धकघातिने कुमारगुरवे तुभ्यं नीलग्रीवाय वेधसे पिनाकिने हविष्याय सत्याय विभवे सदा विलोहिताय धूम्राय व्याधायान्पराजिते नित्यं नीलशिखण्डाय शूलिने दिव्यचक्षुषे होत्रे पोत्रे त्रिनेत्राय व्याधाय वसुरेतसे अचिन्त्यायाम्बिका भर्त्रे सर्वदेवस्तुताय च वृषध्वजाय मुण्डाय जटिने ब्रह्मचारिणे तप्यमानाय सलिले ब्रह्मण्यायाजिताय च विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते
नमो नमस्ते सेव्याय भूतानां प्रभवे सदा ब्रह्मवक्त्राय सर्वाय शङ्कराय शिवाय च नमोऽस्तु वाचस्पतये प्रजानां पतये नमः अभिगम्याय काम्याय स्तुत्यायार्याय सर्वदा नमोऽस्तु देवदेवाय महाभूतधराय च नमो विश्वस्य पतये पत्तीनां पतये नमः नमो विश्वस्य पतये महतां पतये नमः नमः सहस्रशिरसे सहस्रभुजमृत्यवे सहस्रनेत्रपादाय नमो शङ्खीयकर्मणे नमो हिरण्यवर्णाय हिरण्यकवचाय च भक्तानुकम्पिने नित्यं सिद्ध्यतां नो वरः प्रभो सञ्जय उवाच एवं स्तुत्वा महादेवं वासुदेवः सहार्जुनः प्रसादयामास भवं तदा ह्यस्त्रोपलब्धये अथ श्री शिवरक्षा स्तोत्रम् अस्य श्री शिवरक्षा स्तोत्रमन्त्रस्य याज्ञवल्क्य ऋषिः श्री सदाशिवो देवता अनुष्टुप् छन्दः श्री सदाशिवप्रीत्यर्थं शिवरक्षा स्तोत्रजपे विनियोगः चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारं परमोदारं चतुर्वर्गस्य साधनं गौरीविनायकोपेतं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रकं शिवं ध्यात्वा दशभुजं शिवरक्षां पठेन्नरः गङ्गाधरः शिरः पातु भालम् अर्धेन्दुशेखरः नयने मदनध्वंसी कर्णो सर्पविभूषण घ्राणं पातु पुरारातिः मुखं पातु जगत्पतिः जिह्वां वागीश्वरः पातु कन्धरां शितिकन्धरः श्रीकण्ठः पातु मे कण्ठं स्कन्धौ विश्वधुरन्धरः भुजौ भूभारसंहर्ता करौ पातु पिनाकधृक् हृदयं शङ्करः पातु जठरं गिरिजापतिः नाभिं मृत्युञ्जयः पातु कटिव्याघ्राजिनाम्बरः सखिनी पातु दीनार्त शरणागतवत्सलः ऊरू महेश्वरः पातु जानुनी जगदीश्वरः जङ्घे पातु जगत्कर्ता गुल्फौ पातु गणाधिपः चरणौ करुणासिन्धुः सर्वाङ्गानि सदाशिवः एतां शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स भुक्त्वा सकलान् कामान् शिवसायुज्यमाप्नुयात् ग्रहभूतपिशाचाद्यास्त्रैलोक्ये विचरन्ति ये दूरादाशु पलायन्ते शिवनामाभिरक्षणात् अभयङ्करनामेदं कवचं पार्वतीपतेः भक्त्या बिभर्ति यः कण्ठे तस्य वश्यं जगत्त्रयम् इमां नारायणः स्वप्ने शिवरक्षां यथा दिशत् प्रातरुत्थाय योगीन्द्रो
याज्ञवल्क्यः तथा लिखत्। अथ पञ्चदेवता स्तोत्रम्। गणेशविष्णुसूर्येश दुर्गाख्यं देवपञ्चकम् वन्दे विशुद्धमनसा जनसायुज्यदायकम्। एकरूपान् भिन्नमूर्तीन् पञ्चदेवान् नमस्कृतान् वन्दे विशुद्धभावेन साम्बेनैकरदाच्युतान्। कल्याणदायिनो देवान् नमस्कार्यात्महौजसः। विष्णुशम्भुशिवा सूर्य गणेशाख्यान्नमाम्यहम्। एकात्मनो भिन्नरूपान् लोकरक्षणतत्परान्। शिवविष्णुशिवा सूर्य हेरम्बान् प्रणमाम्यहम्। दिव्यरूपानेकरूपान् नानारूपान् नमस्कृतान्। शिवाशङ्कर हेरम्ब विष्णुसूर्यान् नमाम्यहम्। नित्यानानन्दसन्दोह दायिनो दीनपालकान्। शिवाच्युतगणेशेन दुर्गाख्यान् नौम्यहं सुरान्। कमनीयतनून् देवान् सेवावश्यान् कृपावतः। शङ्करेण शिवा विष्णु गणेशाख्यान् नमाम्यहम्। सूर्यविष्णुशिवा शम्भु विघ्नराजाभिधान् सुरान्। एकरूपान् सदा वन्दे सुखसन्दोहसिद्धये। हरौ हरे तीक्ष्णकरे गणेशे शक्तौ न भेदो जगदादिहेतुषु। अधः पतन्त्येषु भिदां दधाना भाषान्त एवं यततोच्यताश्रमाः। श्रीसाम्ब सदाशिव पञ्चदेवतार्पणमस्तु। अथ शिव शिवा स्तुतिः। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै। नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते। नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमश्चन्दनरूपितायै। नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै। त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते। नमो नमः पद्मलसत्करायै। नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते। चन्द्रावतंसाय नमो नमस्ते। नमोऽस्तु चन्द्राभरणाञ्चितायै। नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोऽस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै। नमोऽस्तु ताराग्रहमालिकाय नमोऽस्तु हारान्वितकन्धरायै। सुवर्णवर्णाय नमो नमस्ते। नमः सुवर्णाधिकसुन्दरायै। नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय। नमो नमस्ते मधुनाशनायै। नमो नमस्त्वन्धकसूदनाय। नमो नमः कैटभसूदनायै। नमो नमो ज्ञानमयाय नित्यं नमश्चिदानन्दघनप्रदायै। नमो जटाजूटविराजिताय। नमोऽस्तु वेणीफणिमण्डितायै। नमोऽस्तु कर्पूररसाकराय। नमो लसत्कुङ्कुममण्डितायै।
नमोऽस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोऽस्तु कुन्दप्रशवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोऽस्तु वेदान्तगणस्तुताय नमोऽस्तु विश्वेश्वरसंस्तुतायै नमोऽस्तु सर्वामरपूजिताय नमोऽस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्यै नमो नमो नङ्गहाराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्तेस्तु विशासनाय नमो नमस्तेस्तु सुधासनायै नमो नमस्तेस्तु महेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते। अथ रुद्राभिषेक स्तोत्रम्। कृष्णार्जुना ऊचतुः नमो भवाय शर्वाय रुद्राय वरदाय च पशूनां पतये नित्यम् उग्राय च कपर्दिने महादेवाय भीमाय त्र्यम्बकाय च शान्तये ईशानाय मखघ्नाय नमोऽस्त्वन्धकघातिने कुमारगुरवे तुभ्यं नीलग्रीवाय वेधसे पिनाकिने हविष्याय सत्याय विभवे सदा विलोहिताय धूम्राय व्याधायान्पराजिते नित्यं नीलशिखण्डाय शूलिने दिव्यचक्षुषे होत्रे पोत्रे त्रिनेत्राय व्याधाय वसुरेतसे अचिन्त्यायाम्बिका भर्त्रे सर्वदेवस्तुताय च वृषध्वजाय मुण्डाय जटिने ब्रह्मचारिणे तप्यमानाय सलिले ब्रह्मण्यायाजिताय च विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमो नमस्ते सेव्याय भूतानां प्रभवे सदा ब्रह्मवक्त्राय सर्वाय शङ्कराय शिवाय च नमोऽस्तु वाचस्पतये प्रजानां पतये नमः अभिगम्याय काम्याय स्तुत्यायार्याय सर्वदा नमोऽस्तु देवदेवाय महाभूतधराय च नमो विश्वस्य पतये पत्तीनां पतये नमः नमो विश्वस्य पतये महतां पतये नमः नमः सहस्रशिरसे सहस्रभुजमृत्यवे सहस्रनेत्रपादाय नमो शङ्खीयकर्मणे नमो हिरण्यवर्णाय हिरण्यकवचाय च भक्तानुकम्पिने नित्यं सिद्ध्यतां नो वरः प्रभो सञ्जय उवाच एवं स्तुत्वा महादेवं वासुदेवः सहार्जुनः प्रसादयामास भवं तदा ह्यस्त्रोपलब्धये। अथ श्री शिवरक्षा स्तोत्रम्। अस्य श्री शिवरक्षा स्तोत्रमन्त्रस्य याज्ञवल्क्य ऋषिः
श्री सदाशिवो देवता अनुष्टुप् छन्दः श्री सदाशिव प्रीत्यर्थं शिवरक्षा स्तोत्रजपे विनियोगः चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारं परमोदारं चतुर्वर्गस्य साधनं गौरीविनायकोपेतं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रकं शिवं ध्यात्वा दशभुजं शिवरक्षां पठेन्नरः गंगाधरः शिरः पातु भालम् अर्धेन्दुशेखरः नयने मदनध्वंसी कर्णो सर्पविभूषण घ्राणं पातु पुरारातिः मुखं पातु जगत्पतिः जिह्वां वागीश्वरः पातु कन्धरां शितिकन्धरः श्रीकण्ठः पातु मे कण्ठं स्कन्धौ विश्वधुरन्धरः भुजौ भूभारसंहर्ता करौ पातु पिनाकधृक् हृदयं शङ्करः पातु जठरं गिरिजापतिः नाभिं मृत्युञ्जयः पातु कटिव्याघ्राजिनाम्बरः सखिनी पातु दीनार्त शरणागतवत्सलः ऊरू महेश्वरः पातु जानुनी जगदीश्वरः जङ्घे पातु जगत्कर्ता गुल्फौ पातु गणाधिपः चरणौ करुणासिन्धुः सर्वाङ्गानि सदाशिवः एतां शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स भुक्त्वा सकलान् कामान् शिवसायुज्यमाप्नुयात् ग्रहभूतपिशाचाद्यास्त्रैलोक्ये विचरन्ति ये दूरादाशु पलायन्ते शिवनामाभिरक्षणात् अभयङ्करनामेदं कवचं पार्वतीपतेः भक्त्या बिभर्ति यः कण्ठे तस्य वश्यं जगत्त्रयम् इमां नारायणः स्वप्ने शिवरक्षां यथा दिशत् प्रातरुत्थाय योगीन्द्रो याज्ञवल्क्यः तथा लिखत् अथ पञ्चदेवता स्तोत्रम् गणेशविष्णुसूर्येश दुर्गाख्यं देवपञ्चकम् वन्दे विशुद्धमनसा जनसायुज्यदायकम् एकरूपान् भिन्नमूर्तीन् पञ्चदेवान् नमस्कृतान् वन्दे विशुद्धभावेन साम्बेनैकरदाच्युतान् कल्याणदायिनो देवान् नमस्कार्यात्महौजसः विष्णुशम्भुशिवासूर्य गणेशाख्यान्नमाम्यहम् एकात्मनो भिन्नरूपान् लोकरक्षणतत्परान् शिवविष्णुशिवासूर्य हेरम्बान् प्रणमाम्यहम् दिव्यरूपानेकरूपान् नानारूपान् नमस्कृतान् शिवाशङ्कर हेरम्ब विष्णुसूर्यान्नमाम्यहम् नित्यानानन्दसन्दोह दायिनो दीनपालकान् शिवाच्युतगणेशेन दुर्गाख्यान्नौम्यहं सुरान् कमनीयतनून् देवान् सेवावश्यान् कृपावतः शङ्करेण शिवा विष्णो
गणेशाख्यान्नमाम्यहम् सूर्यविष्णुशिवा शम्भो विघ्नराजाभिधानसुरान् एकरूपान् सदा वन्दे सुखसन्दोहसिद्धये हरौ हरे तीक्ष्णकरे गणेशे शक्तौ न भेदो जगदादिहेतुषु अधः पतन्तेषुभिदां दधाना भाषान्त एवं यततोच्यताश्रमाः श्रीसाम्ब सदाशिव पञ्चदेवतार्पणमस्तु।